कोरबा के ए गांव म आज चूल्हा नइ जरिस, कई घर म रोटी नइ बनिस, काबर कि एके झटका म तीन जवान बेटा मन के जिंदगी खत्म हो गे। नमस्कार संगवारी हो, आप मन देखत हो जन संदेश छत्तीसगढ़ और मैं हूं अजय महान। पाली क्षेत्र के चोरकाडार गांव म शनिवार के जिहां आंधी तूफान के एक दर्दनाक हादसा ले पूरा गांव रोवत हवय। शनिवार के संझा मौसम अचानक बदल गे, आकाश म बादल गरजत रहिस, तेज हवा चलत रहिस और पानी घलो भी गिरत रहिस। यही बीच गांव के तीन संगी शिवराम टेकाम, कमलेश बड़ा और दिनेश तिर्की पानी ले बचे बर एक पेड़ के नीचे खड़े हो गे। फिर कुछ सेकंड म अइसन होइस, जेन ला सुन के रोंगटा खड़ा हो जाही। पेड़ के भारी डंगाल अचानक टूट गिस और डंगाल तीनों युवक मन ऊपर गिर गिस। ग्रामीण मन बताथे कि जोरदार आवाज सुन के गांव वाले मन दौड़ के पहुंचिन, सबो मिलके डार ला हटाए के प्रयास करिन अउ घायल युवक मन ला अस्पताल पहुंचाए के कोशिश करिन। बताया जात हे कि एक युवक के रास्ता म ही मौत होगे, जबकि दू झन युवक मन अस्पताल म इलाज के दौरान जिंदगी के लड़ाई ले हार गिन। देखते देखते तीन परिवार के सपना उजड़ गे। पाली सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म रात भर अफरा तफरी के माहौल रहिस। परिजन मन के आंखी म आंसू अउ मन म बस एके आस रहिस कि काश हमर लइका बच जातिस। फेर जब मौत के खबर पहुंचिस, त पूरा गांव म चीख पुकार मच गे। मां के कोरा उजड़ गे, बाप के सहारा छिन गे अउ गांव के तीन जवान बेटा मन खो दिस। के जानकारी मिलते ही पुलिस प्रशासन और जिला प्रशासन सक्रिय होइस। कलेक्टर कुणाल रावत राहत सहायता के निर्देश दिन अउ अधिकारी मन गांव पहुंच के परिजन मन ले मुलाकात करिन। चोरकाडांड़ गांव के ये दर्दनाक कहानी सिर्फ एक हादसा नहीं, बल्कि तीन परिवार के टूटे सपना के कहानी आय। आज घलो गांव के लोग ये बात मान नहीं पात हे कि जेन लइका मन कल तक ओखर संग हंसत खेलत रहिन, वो मन आज हमेशा बर बिछड़ गिन। एक आंधी, एक पेड़ और तीन घर के बुझ गे चिराग। जय जोहार।